जैसा कि आपको सभी को विदित है, आप सभी जानते हो, आज बड़ा हर्ष का विषय है। बोल्या, जननी जनै तो संत जन, के दाता के सूर, इस तै आच्छी तो बांझ भली, क्यूँ व्यर्थ गंवावै नूर। आज पृथ्वी सिंह जी के घर में पृथ्वी का पोता अफसर लाग्या सै, देसी भाषा में या बात सै। पृथ्वी जी के घर में उनके सुपोत्र, उनका पोता, मास्टर सोमवीर जी का पुत्र शुभम, बड़ा ही अफसर लाग्या सै, HCS magistrate. हृदय से शुभकामनाएं, बधाई सारे परिवार को, भगवान का आशीर्वाद आप पे यूं ही बण्या रहे। एक भजन, जैसा कवियों ने कहा है, बोले भाई, जो कर्म कर दिया वो बो दिया, और बो दिया ओ हे जामैगा। कदे कोई बाजरा बो कर न्यू बाट देखता हो कि आम का बाग ला दिया है, झूठी बात सै, थूक ल्यो, काळजा सीळा होगा नहीं। बाजरा ए जामैगा प्रधान जी, बाजरा बो दिया तो बाजरा, जो कर दिया ओ ए जामै है, इसीलिए कहा है, ए मानव शुभ कर्म करया करी। करया करे। हो तन्नै कर्म करे का फल मिल गया। मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। एक दिन के अभ्यास में, एक हफ्ते के अभ्यास में, एक महीने के अभ्यास में, एक वर्ष के अभ्यास में HCS नहीं बनता है। कदे कोई न्यू सोचता हो कि एक महीना डंड मारे तै ना पहलवान बनता। अक महीना दो महीना डंड मारे तै पहलवान बणै सै, एक महीना दो महीना मेहनत करे से HCS, IAS बनता है, नहीं। Day by day, day by day, day by day, हर दिन की मेहनत जब जुड़ती है तो एक दिन विराट उस विशाल का निर्माण होता है। बोल शंकर भगवान की। इसीलिए कहा है, मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। क्या कहा? साधु संत महात्मा योगी, राजी अनुराग के मांय। राजी अनुराग के मांय। साधु संत महात्मा योगी, राजी अनुराग के मांय। राजी अनुराग के मांय। एक है वैराग्य, वैराग्य में है तड़फ। एक है अनुराग, अनुराग में, ये वैराग से आगे मिलता है अनुराग, अनुराग में है आनंद। ये 88-88 हजार साल बैठ के वैराग में नहीं, वैराग में थी मीरा, मीरा को वैराग था। अनुराग जो 88-88 हजार साल का तप करके, ये अनुराग में करगे, आनंद में करगे। ये जो बड़े बड़े लक्ष्य रख के उस लक्ष्य को प्राप्त करगे, वे अनुराग में करगे, वे अपने लक्ष्य का रख के और वहीं तक दृष्टि, सारी ऊर्जा रख के बीच में सारे परिश्रम को आनंद से करके उन्होंने अपने लक्ष्य को भी अचीव किया है। साधु संत महात्मा योगी, राजी अनुराग के मांय। राजी अनुराग के मांय। साधु संत महात्मा योगी, राजी अनुराग के मांय। राजी अनुराग के मांय। धन माया में मस्त रहे कोई, राजी सर्व त्याग के मांय। राजी सर्व त्याग के मांय। जो वस्तु तेरे भाग के मांय। अरे जो वस्तु तेरे भाग के मांय। तन्नै आगे धरी अटल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ओ हो हो। बता नहीं, 500 रुपए का पुरस्कार, मान सम्मान, हौसला अफजाई किया, बार बार धन्यवाद। हमारे भाई हैं काला प्रधान जी लाडपुर से, 200 रुपए का मान सम्मान, हौसला अफजाई किया, भाई जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। जाति का कोई बंधन नहीं है, जाति का कोई बंधन नहीं है। कहते हैं वाल्मीकि का जन्म तो बहुत छोटी जाति में, भील जाति में हुआ था, पर अपने कर्मों के बल पे इस दुनिया में जिसको ब्रह्म ऋषि कहा गया। रावण में न्यू ब्राह्मण का ही अंश था, पर अपने कर्मों के दम पे युगों युग बीत गया, आज तक बोले उसका पुतला ही फूक्या जा है। ये सब कर्मों की महत्ता है। उदाहरण दिया है रविदास जी का दूसरी कली में। न्यू बोला, चमार के घर में पैदा हुआ था, चमड़े का काम किया करता था, जूती गांठ्या करता था, कति टोटे मरे था सारा कुणबा। अर वे पंडित जी महाराज वो गंगा जी का नहाण था, सारे चाले, वो सारे मजाक भी उसका उड़ाया करते थे। बोला, जिसका ठीक ब्योंत हो जा, उसका दो नाम बत्ती जुड़ ज्या है, जिसका ब्योंत कम रह जा सै, टोटा आ जा सै, बोला, उसके दो अक्षर कट ज्या है। दो जगदीश थे ताऊ और एक तो दिल्ली लाग गया प्रिंसिपल, सुन ले प्रधान जी, एक तो दिल्ली लाग गया प्रिंसिपल मनिंदर का पिताजी, और वो पालू पहलवान उसका बाबू भी जगदीश, वो रह गया हाली। बुढ़ापे ताईं आंख्यां देख्या था, जो दिल्ली रिटायर आया ना, उस दिन उसने न्यू कहते जगदीश चंद्र गॉड, और जो हाली था, वो न्यू कहण लगे, जग्गे कड़ै गया रे? उनका जगदीश का जग्गे हो गया, वो जगदीश चंद्र गॉड हो गया। इतना, हाँ जी। ये जिनके घर में आज खुशी का आयोजन है, सोमवीर जी की माता जी और शुभम की दादी जी, माता जी सुखमा देवी जी, 2100 रुपए से आशीर्वाद देती हैं। एक बार माता जी के नाम की तालियां, बार बार मेरा प्रणाम, धन्यवाद, धन्यवाद। वे सारे पंडित जी महाराज वे तिलक काढ़ के चाले, न्यू बोले रविदत्त नै, वे रविदास नै रबिया कहें। न्यू बोले, अरे रबिया नै भी बूझ लो, चालता होता टीका टुणमण घणी ए राखै सै, घंटाली पंटाली बजाओ है। बराबर के लिकड़ते न्यू बोले, ओ रबिया चाल लगा के गंगा जी का नहाण सै। न्यू बोले, वो जी तो बहुत करे सै, पर परिवार की जिम्मेवारी है, मन्नै काम करणा पड़ेगा। पर गंगा माँ में मेरी घनिष्ठ श्रद्धा है, भाई एक काम करियो, मेरी या भेंट तम पहुंचा दियो। वो बेचारा कोई एकन्नी दुकन्नी ले रहा था, वो दिया, पंडित जी नै तो लत्ते तै पकड़्या वो भी, अर फेर घाल के न्यू बोल्या, पहुंचा द्यांगे, देख्या नहीं था। अर पहुंच के गंगा स्नान करके सब नै अपनी अपनी भेंट दी, उल्टे चाल पड़े। एक पंडित जी न्यू बोल्या, जी, और रबिया की भी भेंट देणी थी। न्यू बोल्या, अरे वा भी बगाणी थी गंगा में काढ़ के। अर बगाण लाग गे, न्यू कहे, लेख न्यू कहे, खुद गंगा माँ प्रकट होगी। न्यू बोले, रे वो रविदास मेरा भगत है, उसकी भेंट मेरे हाथ में दे। खुद गंगा माँ नै हाथ में स्वीकार कर ली और अपने हाथ का सोने का कंगन काढ़ के न्यू बोल्या, एक मेरी भेंट भी मेरे भगत को दे देना, ये रविदास को दे देना। और वो सोने का कंगन लेगा, न्यू कहा, राम पंडित जी कै न्यू लालच आ गया कि रबिया के संगर कड़ै जागा, यो इतना बढ़िया कंगन है, यो मैं राजा नै दे दूंगा, सारे राज में मेरी वाह वाह हो जाएगी, राजा मन्नै इनाम दे देगा और मेरे को कुल पुरोहित घोषित कर देगा। दरबार में चल्या गया, महाराज की जय हो। न्यू बोल्या, आजा पंडित जी महाराज। बड़ा खुश है। न्यू बोल्या, जी गंगा स्नान को गया था, गंगा माँ नै खुद मेरी भेंट ली और गंगा माँ नै मेरे को एक कंगन दिया है आशीर्वाद स्वरूप। महाराज देख के बड़ा खुश होया। न्यू बोल्या, महाराज, मैं आपके लिए ही ले आया हूँ, गंगा माँ नै मेरे को दिया है। उसको इनाम मिल गया ब्राह्मण को, खुश होकर चल्या गया। राजा रात नै कंगन लेकर राणी धोरै चल्या गया। न्यू बोल्या, महाराणी देख के गजब का कंगन ले आया हूँ। देख कर राणी बड़ी खुश हुई। न्यू बोली, हे महाराज, बहुत गजब का कंगन है, कड़े तै है? न्यू बोल्या, तू आम खा, गुठलियां नै क्यूँ गिणै, पेड़ क्यूँ गिणै? राणी नै कंगन पहरया अर फेर मूंधा मुंह लोट गई। राजा न्यू बोल्या, के बात? न्यू बोली, महाराज, इतने गजब का कंगन है अर तन्नै सत्यानाश कर दिया। के सत्यानाश कर दिया? न्यू बोली, जीऊं तो जब जीऊं, जब दूसरा और ल्या, दोनों हाथां में पहरूं जब लिकड़ूं बाहर। हाँ, न्यू बोल्या, कहे मंगा ले गंगा जी की, पंडित जी की कति सुध सुध आण जाण सै, तड़कै लिए। दरबार में पंडित जी बुला लिया, पंडित जी महाराज, गंगा जी नहा के आया था, नहा के आया था। गंगा माँ नै खुद कंगन दिया था के खुद कंगन दिया था? न्यू बोल्या, राणी जब जीओगी, जब दूसरा भी पहरेगी और दूसरा ल्या के दे। अर दूसरा ल्या के दे, एक हफ्ते का टाइम सै, ना जन्म बच्चा कोल्हू म्ह के पेलूंगा। म्हारे पंडित जी सिर मारे गए रै कड़ै जा। हार के न्यू कहे रविदास धोरै चल्या गया, न्यू बोल्या, रविदास, तू मेरी गैल चाल, मेरे सारे कुणबे पै जान की आफत है, अर गंगा माँ तेरे से बड़ा स्नेह करती है, तू गंगा घाट पर चाल, दूसरा कंगन ल्याणा पड़ेगा, अर ना तो सारा कुणबा मार्या जागा। जूती गांठै, हाथ में औजार ले रह्या, आगै वो गंदा सा पाणी जो जूती डबोया रहा वो धर रह्या। Our new बोल्या, ए पंडिता, जान जब बचै जब दूसरा कंगन गंगा माँ दे, के जब बचै सारे कुणबे की जान? न्यू बोल्या, फेर मेरी बात सुण के। बोल्या, कंगन के लिए गंगा जी जाने की जरूरत नहीं है। और बोल्या, रै मन चंगा तो कठौती में गंगा। न्यू कहो, उसे पाणी म्ह के गंगा माँ खुद प्रकट हुई और दूसरा कंगन दे के गई। बोल भगत और भगवान की जय हो। ऐसे ऐसे इतिहास हमारे लेख में भरे पड़े हैं। वो उदाहरण दूसरी कली में क्या कह दिया? कर्म करया रविदास भगत ने, गंगा की मिलगी सिद्धि। गंगा की मिलगी सिद्धि। कर्म करया रविदास भगत ने, गंगा की मिलगी सिद्धि। गंगा की मिलगी सिद्धि। कर्म करया था वाल्मीक ने, कार छोड़ बदली नीति। कार छोड़ बदली नीति। कर्म सै राजा रे कर्म सै गद्दी। कर्म सै राजा कर्म सै गद्दी। कर्म सै गाड्डी हल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। आज का कार्यक्रम रिकॉर्ड कर रहे आर.के. दहिया रागनी चैनल। 500 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं राकेश भाई को बार बार धन्यवाद, धन्यवाद। बोल्या रे परमात्मा तो कदम कदम पे ये साबित करता है कि मैं सूं भाई। हर कदम पे किंघे नै लखा ले, बोल्या सबके मास्टर ये है। डंग डंग पै न्यू बतावै सै मैं सूं भाई। Our new बोल्या भाई कण कीड़ी नै अर मण हाथी नै धर दे राम सिरहाणै, सब नै तोल तोल दे सै। Our new बता दे भूंडे मुंह का होकै के कोए राजी है? भूंडा होकै कोई राजी नहीं। पर न्यू कहे रंग रूप कद काठी स्वास्थ्य, ये मान बड़ाई यश अपयश धन दौलत, प्रारब्ध में परिवर्तन नहीं होता, लेके पैदा हो सै। पद्मावत में दादा कह सै, सुंदर श्यान कर्म का फल सै, इसमें ना तिल भर हलचल सै, इतना भी फर्क नहीं होगा। आड़ै कवि कह सै तीसरी कली। कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म काम का मेल बता। कर्म काम का मेल बता। कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म काम का मेल बता। कर्म काम का मेल बता। पिताजी भी शिक्षक हैं, माताजी भी शिक्षक हैं और बेटा एचसीएस बण्या है। बोल्या, एक बाप ही है जो अपने तै ऊपर जाते नै देख कर राजी हो जा सके। एक बाप अपने बेटे को अपने से ऊंचा जाता हुआ देख कर खुश होता है। एक गुरु अपने शिष्य को अपने से ऊपर जाता देख कर खुश होता है, ना तो कोई भी ना है। कर्म से छोटा रे कर्म से बड़ा, कर्म काम का यो मेल बताया। कर्म काम का मेल बताया। कर्म से छोटा, कर्म से बड़ा। कर्म काम का मेल बताया। कर्म काम का मेल बताया। कर्म ही है प्रधान जगत में, ऐसा वेदों ने फरमाया। ऐसा वेदों ने फरमाया। कर्म से माणस नीच कुहाया। कर्म से माणस नीच कुहाया। और कर्म से बुद्धि बल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का, आज नहीं तो कल मिल जा। सत्यम शिवम सुंदरम। ओ सत्यम शिवम सुंदरम। ओ सत्यम शिवम सुंदरम। ओ सत्यम शिवम सुंदरम। ओ ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। ओ सत्यम शिवम सुंदरम। ओ सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम। काला प्रधान हमारे भाई, 100 रुपए का इनाम और दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। जय हो। महाराज जी को मेरा प्रणाम, 100 रुपए से आशीर्वाद दिया, प्रणाम। देखो भाई, इन किताबों में मेवा सिंह जी 200 रुपए का आशीर्वाद, हौसला अफजाई किया, इनाम दिया, धन्यवाद। इन किताबों में डॉक्टर छुपे हैं, इन्हीं किताबों में इंजीनियर छिपे हैं, इन्हीं किताबों में आईएएस छिपे हैं, इन्हीं किताबों में एचसीएस छिपे हैं। जैसे दूध में घी छिप्या है, न्यू इस पढ़ाई के मांय अफसर छिपे हैं। और इन मत किसे का एचसीएस बाटा हो है, किसे का डॉक्टर बाटा हो है, किसे का इंजीनियर, किसे का इन किताबां में ना ढंग तै बरता तो रेहड़ी भी आओ है। रेहड़ी भी मिले, आम बेच लो और के करोगे, हो लिया काम। जिसने जैसे इनका प्रयोग करया, हाँ। इनमें सब कुछ छुप्या है। जो जितनी मेहनत करता है उतना काढ़ ले सै इनके मांह। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। प्रदीप भी भाषा है इस बात पर, माई किताबों में सब कुछ छुप्या है। तेरे वाली किताब में घड़वा छिप्या था, तन्ने घड़वा मिल्या है। सब किम छिप्या, जिसने जो किम काढ़्या, जितनी मेहनत करी वो काढ़ लिया, जिसने मेहनत करी तन्ने घड़वा काढ़्या है। अर तेरे भाग में यो ही, इसने बोले ठीक नौकरी करनी चाहिए, टुकड़े के शर हो गए। फिर इसने सही बजा दी। चौथी कली में क्या कह दिया? कर्म से गुरु, कर्म से चेला, कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से गुरु, कर्म से चेला, कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्मों के अनुसार जगत में पिता और संतान मिले। पिता और संतान मिले। रामानंद भगवान मिले रे। रामानंद भगवान मिले। जैसे दूध बीच में जल मिल जा, आज नहीं तो कल को। ऐ मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल को। ऐ मानव शुभ कर्म